चंपा ए। हाँ माँ। ए बेटी, 501 रुपये देओ ना। हाय माँ, न्यू तो देख ले, सबेरे सबेरे का टेम है, हैं? मांगण लाग जाओ तो हमारे रुपये, शर्म कोनी आंदी? बेबे, अठन्नी भी कोनी घर नै। तो इब्बे तो दुकान पर गई नी, दुकान खोली नी, कोई आमदनी होई नी, उसते पहले धरती दे दूँ मैं रुपये। तेरी बुआ आओगी भात न्यूंदण, अर तन्नै बेरा सै नै, पैसे घर नै ना होंगे तो बेबे मैं हाथ के करूंगी, न्यू बता दे। तो इसे तो राखणे चाहिए, पीछे तो मैंने 2000 रुपये दिए थे, वे सारे फूक दिए। बेबे, घर में खर्चा के थोड़ा ही हो सै? माँ, अच्छी बात तो है कोनी, थारे तो रोज का ही काम हो रहे है। देख, तेरी बुआ आओगी, उसके गेल कोई छोरी भी आ जा, अर फेर रही खही बेबे, मेरी सासू के पीर तै भी आऊंगी, मेरी भी तो वो मोलस होगी, मेहनत तो उनने भी करनी पड़ेंगी। ठीक सै, मानै तो तू है कोनी, हैं? खर्चा इतना करवा द्यो, दो आने इकट्ठे भी कोनी होण द्यो। बेबे। ले। तू जावे तो सही, या मेरी चप्पल टूट गई, नई ल्या देगी? हाय, घेर में काम करण जाए, अर तू फैंसी चप्पल पहर के जावे, शर्म आवे तन्नै थोड़ी घणी? ए बेबे, वो पहले पहले ही टूट गई थी, फिर यही बच रही थी, मैं सोची यो ही पहर जू, इब या भी टूट गई। तो फिर बाहर भीतर के पहर के जाओगी, जे तू ये उरा पहर के काम करेगी? तो मेरे पै थी ए कोनी, फिर मैं क्या करदी? तो सारी बातां का मन्नै ठेका ले राख्या के? थारे घरां जाओ जो लिया एक एक दो जोड़ी। बेटी, कोनी बेरा इसनै, गोबर भारी करया करै बाटा की चप्पल पहर के। तो माँ, बाटा वाली तो पहले ही टूटी पड़ी थी, मन्नै तो जद भी ना कही। फेर कटवा लेंदी, थारे घर के नंगड़ सैं के, जो तन्नै चप्पल चाप्पल ना दुआ सकै, के यो भी ठेका मन्नै ले राख्या है? ए बेटी, चल जिए तू, अर देख फिर तेरी बुआ आओगी ना तो फोन करके बुलानी भी पड़ जाएगी मन्नै। ठीक सै, बता दिए भी माँ, लेट होऊं सूं, थारी तो न्यू चाल जाएगी पंचायत। एक जोड़ी चप्पल की। हाँ, ले आऊंगी जरूर। सवेरे सवेरे क्यां तै कलह करै सै? तो माँ, सारा दिन मूड खराब रहेगा उसका। चप्पल कोन रह रही, मैं इब नंगे पैर हांडूंगी के सारा? तो इसमें बांध ले जोड़ी, पोके ना हुए, मोरा काढ के। वा कोनी है बांधण वाली, बांधण वाली होंदी तो बांध ल्यूं और मैं, ये दूसरी है। इसनै ना कह बेबे, तोमर नै कह दे, वो ल्या के देगा। क्यों सवेरे सवेरे इसके गळ में घालै है? तो माँ, वो कमाण लाग जे तो मन्नै क्यां नै किसे के आडे खाणे पड़ै रे। उसे की मारी तो सुणनी पड़ रही है इतनी, क्यां नै मैं किसे नै कहूँ थी। कोई बात कोनी, दे दी तेरे बाबू नै घाल के ना, अड्डे पर लगवा ल्याओ टांके इसका, अर मैं ये पीसे खुले करवा के ल्याऊँ सूं, सारा सांग वांग जचा लिए, तेरी बुआ किसे टाइम भी आ सकै सै। तो ठीक सै माँ, मैं करूँ हूँ। इसे का छिप्या रही है, किते ना सोने की मुर्गी, अगला सोने के अंडे देवेगी अर तेरा काम चल जाएगा। पागल है के? सोने की मुर्गी है या, थोड़ा दिन पाछे 1 लाख का जागा यो, तन्नै के बेरा? तो वे 1 लाख तन्नै कौन से मिलेंगे, घर क्यां का पुगेंगे वे भी। चाल ना, तन्नै के बेरा पुगण में। चाल ने। हाँ। किमे काम धंधा कर ले, घेर में काम करूँ थी अर पैर मुड़ गया, चप्पल टूट गई, चप्पल भी ना है देख, उसकी छोटनी की फंसाए हांडूं। तो मैं ही बड़ा बता मोची लाग रहा हूँ? अरे तो मोची नहीं लाग रहा, तो नू तो देख कि भाई तेरे घर बारण है, उसका भाई घणे बड्डे शौक ना तो चप्पल जुत्ती का तो पुगा दे, उनका आगे मन्नै हाथ फैलाणे पड़े हैं। तन्नै तो टोटा में टोटा बाड़ना है। एक बात बता दे, इन पायां नै थोड़ा संभाल के धर ले, तो तेरा बाप का किमे बिगड़ जाएगा, तेरा किमे बिगड़ जाएगा? संभालन नै किते ना, मैं कूद कूद के चालूं थी। फिर वे कुकर टूटी की चप्पल है? तसला लेके जाऊं थी, पैर मुड़ गया, टूट गई। मेरी कोन टूटी, 1.5 साल हो गया इन चप्पलां नै। चप्पल उसकी टूट्या करै जो किमे काम धंधा करदा हो। चप्पल उसकी टूट्या करै जो टोटा जाया करै घर में। हाँ, टोटा की जड़ तो तू है, किमे कमा ले तो ये लड़ाई कोनी हो घर में। तू मेरे ना घणी मुंह मत लागे, जाके अपना काम संभाल ले। बकवास लग रही करण उरै। मुंह लागण ना, तू हो गया प्रधानमंत्री। के करा है? हैं? के करा है? एक बात बता भाई, तू किम्मे तो तू काम नहीं करदा, सारा दिन नुआ डक डक करदा हांडे है। हाँ भाई, इस काम नै तो मैं ना संभाल लूंगा, कोए धंधा पकड़ ले बड़सर का। देख ले इब, कितना काम कर लिए घर का, घेर का, खेत का, जै इनका आया हो जे तो। इसे मारी कहूँ थी किमे धंधा पकड़ ले किमे 5-10 हजार का। तेरे ते किसी ने कही है के चौधर के फार्म भरण की? वो मैं आप देख लूंगा, मन्नै के करना है। तू गधी की पुंजड़ देखेगा, बहू ठीक कहण लाग रही है। 2 रुपया की नौकरी पकड़ ले, गोज में रुपये रहेंगे, नहीं तो मांगदा हांडेगा, तमने कोए रुपया देणिया भी नहीं बनेगा। हाँ, हाँ, ये कंपनी वाले मेरी बाट में नहीं बैठे हैं। अक तोमर आओगा, उसने कुर्सी दियो और बैठे बैठे ने 50,000 रुपये तनख्वाह दियो। ओहो, इसा लायक बने तो कोन तम निकम्मे हो। स्कूल में जाके पाछे न बीड़ी पिए तमने सदा, पढ़ाई कोन करी। देख बाबू, खामखा की बात करण में तो कोई फायदा सै कोनी। इब तेरा ऊंचा बोले तै और धमकाए तै, मन्नै नौकरी तो मिलण तै रही। बाबू, इनने कितना ही समझा ल्यो, इनने पड़गी हराम के खाण की आदत है, ठीक है, अर ये ना सुधरे। तेरा मारूंगा ना जा, बहू कानी क्यांतर जा फिर। हाँ, सर पे बिठा ले इसने बाबू। अब बैठा ले, ठीक कहण लाग रही है। हाँ, या ठीक कह है, मैं गलत सूं। मन्ने 10 दिन के भीतर भीतर अपना काम धंधा पकड़्या पाणा चाहिए। ले पीसे दे फिर। पीसे दे? हाँ, खुद का काम करूंगा फिर, 5 दिन में ले। खुद का काम कोनी, न्यू समझ जा कंपनी में, ठीक, ओड़े लाग जा। ओड़े तो के बेरा 2 महीने हांडणा पड़े, ना भी मिले नौकरी। किमे कंपनी में जावेगा जब भी अगले नौकरी देंगे तने, घरे बैठे ने कोई कोन देवे। मैं न्यू कहूँ बाबू, तू मेरे गेल खसी का तो पड़ रहा है, घर में और भी आदमी होंगे, वे तो किसे ने कोन दिखदे। दिख रहे हैं, मन्ने जो कह दी ना वा कर ले। अर सबतै बड्डी बात, उननै के गिणै है, उनका तो वा काम करण लाग रही है, पार्लर ले रही है अगली खुद का, ठीक है। एक जणा कमाणिया है उनमें, अपणा कौण है? मैं भी ठाली बैठण आली अर तू भी, ये गोबर के तासड़े ढोए ढोए काम कोन चालै। मैं ईंट मार के आड़े खोल दूंगा बोबरा। बोबरा खोलेगा, काम धाम का तो सै कोनी, निकम्मा किते का। तन्ने पटक दी छाया ने। चली जा तू चुपाली, मरेगी नी। नहीं यार, वो मेरे ऊपर चौधरी बन के आ गया है। तेरी साथ आली है, तन्ने टपाऊंगा। भाई, कितनी पट्टी धर ली, की हो गया? और गोली भी दे दी आधी। होया बेटा किमे आराम? किमे आराम कोनी माई पे तो। मन्ने तो सब किमे घूमता दिखे है। घूमदा तो भाई, बुखार इतना टेढ़ा चढ़ रहा सै, बता के करां? देख, देख के ढोंग करण लाग रहे हैं। इन्हें खड़्या कर दे यार, ये पट्टी पट्टियां कोड़े ना फका। अरे टिंगरे। मैं न्यू कहूं सूं, इतना तगड़ा बुखार चढ़ रहा सै, रोटी तार ले, सिलकण लाग रहा सै जमा। कित्ते कोन सिलकदा? हाँ, इसकी कित्ते 10-15 हजार रुपया की बात करके आऊं नौकरी की इसकी। आ खड़ा के नौकरी कर ले जाके। अरे नौकरी माणस सै, तू घमचक्कर सै, न्यू तो बता दे। अरे बिना संग बिना क्यूकर खड़ा हो जाएगा यो? अरे ये फंड कर रहे सै, इसे बहू बहू कमांदी दिखे इनने, पावे टेम पे। हाथ लगा के देख, देख। ले, के इतनी तो गर्मी पड़े है, मेरे देख, मेरे भी ताते बळे हैं। कित्ते आग ना लागदी तेरे, ठीक सै, फालतू की बात नहीं। लागदी। अर ओड़े किमे काम कोनी, कंप्यूटर का काम सै, 10-15 हजार वो रुपये देंगे। अरे वो के ना गाड़ी आवे और लोड हो और उतरे, वो काम करना है बस। मेरे छोरे फालतू कोनी मारण ने, समझ गया? अच्छे बिच्छे जाया करें काम पे, तै कोन लिकड़्या। लाग रहा ज्ञान बांटण में। मैंने तो सारी उम्र कमाया है। कमाया तो ना सारी उम्र है। तो बाबू साल दो साल और कमा ले, ना बेटा, बालकां की छाती पर चढ़ के नाचेगा ये तो। इब मैं कमाई जाऊं, तामे बैठे बैठे जी सा लियो। बैठा कड़े बाबू, लेट रहा हूँ तो बुखार ने कोन जीने देंदे। बुखार में किमे कोनी, डॉक्टर ने बुला के वो गोली ले ले और तड़के तक काम पे बिक जा। मैं न्यू कहूं, कदे तन्ने घर ना देख्या है यो रेवड़ा। अरे हारी बीमारी में खाट पे भी निचला कोन डटदा यो। इबे भी छोरा तरे तरे पुकारे सै, माणस खाणा ठीक ज्या। अरे यो घर है पिड़्या रहा। तो उसने कोनी कंदा। ठीक है। वो बड़ना सांड रहा। उसका भी नासा में जलवा चढ़ाऊंगा। कोड भरे। ठीक है, पहले तो इसकी तो काम की करया तसल्ली, तड़का गोल हो जिया भाई तू काम पे। तड़का तो आण दे एक बार। हाँ, मन्ने पाणा नहीं चाहिए। हाँ। बाबू, मेरे तो कोन जाया जावे। कोई बात कोन बेटा, तू क्या था भाई, या बहू कमावे है बस, वहाँ दिखा है क्या तमने? बाबू, बहू कमांदी हो चाहे बेटा कमांदा हो, कमाओ तो सै ना, घर का खर्चा तो ठीक चल रहा है ना। जिस टाइम पे मेरा जी करेगा ना, उस टाइम पे मैं कमा लूँगा। बाकी जो खर्चा है ना घर में, उसके हिसाब तै कमाई होण लग रही है, फालतू नहीं हांड्या करदे घर तै बाहर। अरे खर्चा तो आपे हो जाया करे, जब किमे रपिये आंदे हो, इब नंगा धोरै किमे है हाथे नहीं, के खर्चा करोगे तमी? अरे छाती पे खड़े होके ना दंगाला है, आसंग सै पहली इसकी, चल्या जा काम पे, तन्ने तो कमा के बोरी भर के ल्या द्यूं, बरती जाओगा जना बैठ्या बैठ्या। एक बात बताऊं रांड, खोवेगी तो इन्हां दोनों बालकां ने, और आंख्यां में घुट्ठे दे दे रोवेगी फिर। मेरी किस्मत में रोणा सै ना, तो कोई सुख ना दे सके मन्ने। ठीक सै, जा रो लूंगी। बैठ जा, जा, बैठ। किस्मत अपना आप भी बनाई जा करे, लाग लेण दे ना धंधा सरे। मैं इनको चल्या जा। लागण कोन दे रांडे ना धंधा सरे। ए बेकार। ए माँ रुक जा, ना धराई बार बार। भाई। चमड़ी तो जमा न्यू भूंडी ढाले होगी। कोनी, थोड़ा बहुत भी आराम ना पड़्या? कोनी आराम मन्ने, चंपा धोरै फोन गया था, वा गोली लेके आओगी अंधोनी। अच्छा, मैं न्यू कहूं भाई इसने बोकण दे। वो कहा कर शरीर ठीक रहेगा तो काम कदे कर ल्यो, काम का आराम तै। ले वो खिचड़ी सी बना दियो थोड़ी मूंग चावलां की, वा खा लिए बेटा चाह में। दूध तो लिया ना, ना खांसी हो जाएगी। क्या हो गया, सिर पाटा है? ला, ये लपेट ले इसमें। सीला सै ना, थोड़ी बहुत जक भी पड़ेगी। ओए, इसने छोड़, छोड़ एक बारी। न्यू कर, 30 रुपये दे, मन्ने हांसी जाणा है एक बार। मैं कड़े तै दूं 30 रुपये? अरे कड़े तै के, तेरे धोरै है, दे दे, न्यू कहूँ हूँ। कड़े तै आए, दे के भूल रहा है? यार तू माथा खराब मत करया कर, मैं किमे काम जाण लाग रहा हूँ। तो माथा खराब वाली कौन सी बात आगी? मैं कड़े तै दूं 30 रुपये, न्यू तो बता दे, मैं कमाण जाऊं के? अर खानाबदोश तू, तीसरे दिन झोला ठा अर आपके घरां पहुंच जा है, वे भी तो किमे देंदे होंगे, के जमा ए नंगड़ हो रहे हैं। पर वे तो नंगड़ ना हो रहे, तेरे घर के जमा ए नंगड़ हो रहे हैं। ले ले तेरे माँ बाबू पै, वे तो मेरे खातर देवें, तू भी ना देंदा। अरे तो काम तो अपणा ही है, मैं आज तो कहण लाग रहा हूँ यार, तू 30 रुपये देगी, मैं हांसी जाऊंगा, और मन्ने किमे काम कह रखी है कि बरा बन जा बात है। मेरे पे ना है। तू यार देख, माथा खराब मत करे, ना नुकर मत करया कर होंदा काम में। तो जब मेरे पे है कोनी तो कित तै दे दूं तन्ने, जब कह दिया नी एक बार, बार। पर्स काढ इसमें तै। ले इब्बे देखूं उसमें सै कोनी। कोनी, पर्स भी कोनी, मेरा तो खुरया है। मैं ना, देख, खामखा लड़ाई वाली बात मत करे, धर दूंगा गुद्दी में एक। क्यों धर देगा? गुद्दी में धर देगा, काम धाम करणा नी, गुद्दी में और धर देगा, धर के दिखा तू इब के। ठीक सै तो तू ठाइए झोला और कहिए जाण की, तेरा आड़े ना सब मारूंगा। तू जा, काम कर लेने दे। और तू जागा के मतलब, कुत्ता बिल्ला हूँ मैं? फिर मेरे गेल्यां क्यों जिद है? तो और पड़ोसियां गेल्यां जिदूं के मैं? यार प्यार तै कहूँ हूँ, 30 रुपये। मेरे पे कोनी, तेरी माँ पे ले जा, बाहर बैठी है, उस पे ले ले जा। मैं तेरे इब धरण आला हूँ हकीकत में। देख, गर्मी पहले इतनी हो रही है और खोपड़ा पाटण हो रहा है, मेरा काम मत बिगाड़े, दे दे, नहीं तेरे खातर बहुत बुरी हो जाएगी। और ना दूं तो? अकड़ की हो रहा है, कोन दूं? मन्ने ना तेरे तै कई बार कह रख्या, हाथ ना ठाया कर मेरे पे। आंगली नीचे करके बात करे। पहले तो यार टोन है ना, नीचे करके बात कर, पीसे चाहिए तो। मैं न्यू कहूँ, एक रैपटा में तेरी टोन नीचे हो जाएगी इब। चुप चपाली रुपये दे दे ल्या, मन्ने बेरा है तेरे धोरै सै। तमने तो मांग के खाण की आदत हो रही है, नंगड़ किते का, जब देखा जब लुगाई के पाछे हांडे जागा, 10 रुपये दे दे, 20 रुपये दे दे, 10 रुपये दे दे। फालतू नहीं बोलण लाग रही है इब। देख, खुराक मांग रही दिखे तेरी। मैं के फालतू बोलूं, तेरी आदत नहीं है। 10 तू चुप चपाली रुपये दे, रुपये काढ दे। कोनी रुपया, चल जा भाज आड़े तै। इब तो दे भी देंदी, अरे इब कोन देंदी। तन्ने तो मैं देखूंगा। जा देख लिए, क्या देखेगा? मेरा काम नहीं बण्या ना, तो न्यू सोच लिए तेरे गेल्यां भी सही नहीं बनेगी। तू चल आड़े तै, मन्ने जाण दे। और मेरी ससुरी तू। चाले हो गए भाई, ये लुगाई का ही मुंह घणा ऊपर ना हो गया। खुल जा रहा कद इस, यो। बता, या भी खोल राखी है, या भी खोल राखी है, गेले या भी खोल राखी है। हाय, सारा कट्टां की रांद काट राखी है। किसने कही थी? सारी बोरी खोल दी तमने। ए बेबे, माँ नै कही थी, मेरे तै तो एक कट्टे की खल खराब हो रही थी, ज्यादा वा न्यू बोली दूसरी खोल ले। हाँ, उसने के जोर आवे है, उसके के घर तै लागे है, कमाण आली मैं तमने मिल रही हूँ, शर्म तो कोनी आंदी होगी। घरां बैठे आराम तै सारे जणे खाण लाग रहे, तन्ने बेरा है कितना मुश्किल तै रुपया कमाए जावे। तो बेबे, तू बाहर कमा के आवा, मैं भी तो लागे रहूं सारा दिन। के बात है, घर का कोन करदी मैं? अच्छा, यो काम सै, यो तो चालदी चालदी घंटा में कर दूं मैं। Our new करया कर, मेरे गेला चाल्या कर, तन्ने बेरा पाटेगा पार्लर में कितना काम है, सब दिन खड़ी रहूं मैं, तम आराम तो कर ल्यो। तो तू बेबे न्यू कर, एक दिन घरां रह के करके देख ले, तन्ने बेरा पाट जाएगा। और एसी की हवा में रहे है तू। अच्छा, तम तो न्यू ए चाहो सो। बहुत बोल ली। के बात है? की ब्याह दे होया करे। क्या खातर? यो म्हारे कारण कमाओ सै तो उड़े। जा हम घर का काम करां हां ना, तो उड़े जाते हैं। के तो दुकान पे बनेगा और के घर नहीं बनेगा। तो तमने नोट भी देऊं ल्या ल्या के, मेरी कमाई के तम घर खर्चे चला रहे हो, नहीं तो तम के कमाओ सो? हाँ ना, हम तो किमे कोन कमांदे, भैंस्यां कोन करदे, घर का कोन करदे, खेत में कोन करदे, के बात बेबे? फिर के ल्याओ इसते? भैंस्यां का करो तो गेले खल धका द्यो। के? बात सुन ले तो, तै कर लिया कर, जै या ए बात सै तो बैठे बैठे देखांगे हम तो। हाँ, यो काम और कर ल्यो, मेरी वा काम है नी, वो और छुटवा द्यो, मैं थारे घरां काम कर ल्यो, अर तम मेरे कान देखे जाइयो, या कसर रह रही है। तो बेबे, तू सारी हाण टोट मारे जावे, के बात कद लग सुनांगे हम? सुननी तो पड़ेगी, लाग जो नी आप आपका काम है, तेरा लोग देख ले, ठाली हांडण लाग रहा, आगे का नहीं पाछे का वो। वो लोगां की तो इसी तिसी हो रही है, जदे तो तू इतनी बोल रहा है, नहीं इतनी क्या न बोल जेर तू। मन्ने तो जरूरत ए कोनी थी, आपका पेट पाल ल्यो तो। या गलती मेरी होगी, मन्ने जो तेरा बाहर पैर काट दिया। आ क्यों? कोई बात कोनी भाई, बहू बाहर कमावे सै, पार्लर का काम कर रही है, तो किमे न किमे तो सीखेगी करेगी। तो मन्ने अच्छा तो कोन बेरा था म्हारे सिर के ऊपर बैठेगी मंडासा मार के। थारे तो करम खुल गए, जो दो आने कमा के ल्या दूं और थारे पेट भर दूं मैं। ना, ना। कहण ना बात भागी तना नहीं, भूखी मरा रे, भूखी दिहाड़ी करती फिरा रे। तेरे आण तै पहले तो हम भूखे मरां थे, इसका मतलब तो। एक बात तो है, जमा ही शर्म कोनी। एक तो किमे करदी कोनी और ऊपर तै जबान लड़ावे। अरे ये 10-10 डांगर बंध रहे, इनका कौन करे है, नू बता दे। तो कै जणे हो? वो तो और बाज ले है तू। न्यू बता, कै जणे हो घर में, के घणा कर दिया? ये 4 रुपये दे के ना मोल ना ले बेबे, हिसाब सिर बोलेगी। सब कहना तेल मना तला है। या ये बात है? हाँ, या ये बात सै। ठीक सै तो आगे से सारा खर्चा बंद, थारा दम पे चलाइयो। सुणे, म्हारा दम पे चलेगा, तेरा खुद का काम तो खुद करके जागी। कोई दिक्कत कोनी मने, मेरा काम भी करके जाएगी और अपना डांगरा का है ना, सारा आपे करांगे, दूध दही सब किमे बंद है, आपे ले आवेगी मोल। कोई दिक्कत कोनी, मने घणा कोनी चाहिए, आधो किलो सवेरे दूध ले लेंगे, आधो किलो शाम ने। मेरे और मेरे आदमी की रोटी पोणी सै, कपड़े धोणे सै और कोई काम कोनी। यो नहीं मैं चालदी चालदी न्यू चुटकियां में कर दूं। आधी किलो में ना चा चा की घूंट बनेगी। वो तो हमने बताने की जरूरत कोनी। कटोरे भर भर पीवा नहीं, ये ना मिला तने। कोई दिक्कत कोनी, वो मेरा काम सै, करो अपना काम। देख ले माँ, सारी हाण आगा आगा हांडां अर फेर भी इतने सिर पे को खेलगी। देख भी लिया और सुन भी लिया। इब जुकर या चालेगी ना, युकरे चालना पड़ेगा। बात खत्म। ठीक सै माँ, मैं भी अपना बखत क्यां नै उठना है, अपना टाइम पे उठ्या करूंगी, बना लिया करेगी रोटी अपना जाण खातर। बस ठीक है माँ। ठीक है, एक बार यो थोड़ा सा गोबर सा एक पासा कर दूं फिर। ठीक सै माँ। इतनी आग पड़ा, ये पानी घाल लिया था उल्टा। राम राम ताऊ। राम राम बेटा। पछाण्या कोनी बेटा। मैं तो उसका उम्मीद का, मैं न्यू कहूँ था। हाँ बेटा। अपने मंदिर में भंडारा है। अच्छा। तो उसका कुछ वो देओ ना, चंदा वगैरह। चंदा, हाँ, लिख ले बेटा, ले, 200 रुपये। ताऊ, 200 में के कान ताते हो है। और बात न्यू थी, आपने इतना बड़ा मकान रहा, दो छोरे रहे, बढ़िया काम धंधा करे, कम तै कम ताऊ 5100 तो लिखवा। ठीक सै भाई, तू न्यू कर, मेरे 5100 रुपये लिख ले और मैं शाम नै मंदिर में पहुंचा आऊंगा। ठीक है ताऊ, मैं ना पाऊँ तो अपने कमेटी आले बैठे पावेंगे, उनने दे दियो। ठीक सै बेटा, दे आऊंगा। फिर ये 200 रुपये दे जा मेरे। ओहो, याद ए कोनी। हाँ, याद रखा कर बेटा, न्यू है, चंदा का काम है, बदनामी हो जाएगी गाम में। पहुंचा आऊंगा सांझ नै जाके मंदिर में। रोज खांच लो चाहे पंगा, तो डटा ही कोनी। सारी ये तो ढीली खाट हो रही सै। अरे। सुणा है के? सुणा है। वो बहू कित गई? बहू तो आड़े सै, फेर तेरी माथा में की फूट गी थी के? तने न्यू बेरा सै, पंगात खांचण लाग रही, इसके ऊपर धरणा धर के बैठ गया। मन्ने कोनी बेरा था, बैठ जा, 2 मिनट का काम सै। बैठ जा, 2 मिनट का काम सै। ना, बहू ने बुला ले एक बार। के काम हो गया बहू तै? वो मंदिर आले आए थे अर मंदिर में भंडारा सै अर वो 5100 रुपये चंदे के लिखा दिए मन्ने, वो लेणे सै। तेरी गोज में दम था ना, इतने लिखवांदा, क्यां नै पूछे रे तू बहू नै? तन्ने के बेरा म्हारे गेल किसी बात होई सै, बुला दे बन्नो नै। चंपा ए। सुन लिए झटका। वो जमा करड़े चमेट गए। न्यू बोले, तेरा छोरा भी इसा सुथरा मकान बना लिया, न्यू कर लिया। सुथरा मकान ना कांगरे काट लिए न्यू काम ने। के बात होगी? क्यां तै पो पो लाग रहे हो, कौन है? ले। बेटी, वो मंदिर आले आए थे और मन्ने उसमें 5100 रुपये चंदा लिखा है, वो 5100 रुपये दे दे बेटी, वो पहुंचा आऊंगा मैं। कित सिक राखे है, न्यू बता दे, नहीं ठा के लिया के दे दूंगी। 5100 क्यों, 11,000 के आंदा? हैं? मिल में घाटा हुआ था तेरा? 11 तो कोनी बेटी, फिर न्यू था, मन्ने 5100 कहे हैं। हाँ, हाँ, तन्ने तो जमा थोड़े कह दिए। के बात होगी? 5100 तो जमा आम बात सै, एड बड़ा आदमी तू 5100 देवेगा? तो बात के हुई है, बतावेगी, टाडण लाग रही। तू तो रहने दे, घणी बीच में ना बोले। न्यू दिख गया नी, दान ने या कमावे बहू, धका दियो सारा ने। कोई बात कोनी होंदी बेटी, दान करियोड़ा तो आगा आया करे। यो दान नी तम नहीं बना रहे हो, मन्ने कोई जरूरत कोनी कहने की, ना मेरे तो 1 रुपया, ना मैं तमने देंदी। अर भंडारा है बेटी, वो सारा गाम जिमेगा उस भंडारे में। ते सारा गाम ने तू जिमावेगा, ठेका ले रख्या तने? तो मन्ने भी बता दे माँ, के बात हो रही है, क्यां खातर टाडा है यार? इसने बता दे, या दे देगी 10-11 हजार रुपये। 5100 रुपये भंडारा में लिखवा दिए, वह लेवे सै, दे दे बेबे, तेरे धोरे हो तो कोई अठन्नी। आए बेबे, बाबू ने लिखवा दिए तो तेरा फर्ज नहीं बनता कि इसकी इज्जत रख ले तू। तेरे धोरे है 51 रुपये भी? बात करे तू बड़ी बड़ी, मन्ने शिक्षा देवेगी। मेरे धोरे होंदे तो इतनी कुहाने की जरूरत ना थी, ठीक सै ना? आज तू दो पीसे कमावे जा तो सिर पे को खेल रही है के? मैं तो आज ये बोली हूँ, कमाने तो कई साल हो गए, थाने पूजण लाग रही। कोई बात कोनी बेटी, लड़्या नहीं करे, और लड़ाई करके दान देवे ना, वो दान कदे लाग्या कोनी करे। फिर ना लागो, किसने कही है दान कर? इतना ही दानी है तो तेरा टाबरां का पेट भर ले। सुन ली, लिखवाया एवढा वही काम है, ले ले इब, गिणवा ले नगदा। एक गन्नी भी। तो वो तो हमने पहले ही बेरा पाट गया था बेटा। बेरा पाट गया नहीं, इस बुड्ढा ने समझा दे। मेरा भरोसा है, कोई भी काम नहीं ले लेगा, ना मैं देऊं रुपया एक भी। ठीक सै। समझा देंगे। देख्या नहीं। बेइज्जती करवाऊंगा अपनी। अपनी पिलसण मत दे दे, ठीक सै? आड़ै ना आया कर मुंह उठा के नै। तन्नै न्यू बेरा सै, घर में चौधर बहू की सै, जो कमावै ना, वा ज्यादा बोल्या करै। तो दो आने ले आवा, अगली बोलेगी। तो बोलने का हक मिल रहा है। तो पेंशन तो अपनी एक महीना में और आओगी, और भंडारा। हाँ, तो मेरी पिलसण कोनी बन रही ना, मैं दे देती, हांडूं कागज नै ठाई, के करूं? तो वाए कहूं हूँ, इब 2 महीने पेंशन इकट्ठी करूंगा, जब जाके चंदे के इकट्ठे पैसे होंगे। तो बाबू थोड़े लिखवा देंदे आपने, इतने लिखवाने की क्या जरूरत थी? तो बेटी मन्नै के न्यू बेरा था या चंपा न्यू नाट जेगी खड़े पा। बस इसका तो दिमाग खराब हो रहा है, सारी हाण खाण नै भाजै है, थोड़ा सा बोल दे। रोशनी भी ल्याके देऊंगी मैं, जब तो एक हाथ की नाड़ बता के ना बन जा पंचायती, न्यू देख लिया कर घर में पंचायतीपणा चाल सै के। ठीक सै, तू उस पे लिया और उसके पेंशन पे दे देंगे। ठीक सै। लो बाबू, मैं भी चाय बना लूं। हाँ, बना ले बेटी चाय, और मैं बैठक में बैठा हूँ। मैं तेरा खर्चा पाड़ सकूं, तेरा घर का नी। यार, एक बात बता दे, सीर में रहण लाग रहे हैं और तेरे सिवा कोई काम करदा हो ना, बाहर भीतर आंदा जांदा हो, फिर भी न्यू सोच ले अक यो तो अपने रुपये बचाण लाग रहा है और मेरे खर्च करवाण लाग रहा है। ये तो कमाण आली तू है, सब नै तेरे कानी तास सै, तो खर्चा तू नहीं देगी ना, तो कौन देगा और? फिर काम धंधा टोह ल्यो अपना अपना, क्यों मेरे सहारे बैठे हो? किमे तो करना चाहिए ना। तो ताम देख लंगड़े लूले हैं, हट्टे कट्टे शरीर के हो, किमे काम कर ल्यो। एक बात बताऊं तेरे ती, जिस आदमी में कुछ हुनर होया करे ना काम करने का, उसे तई आगे बढ़ने खातर हौसला दिया जाया करे। एक तू है, तेरा हमने न्यू बेरा पाट गया भाई, यो पार्लर का काम सीख रही है, दो पीसे कमा सकै है। ये हमने काम किमे आंदा कोनी, कोई दुकानदारी खोल के बैठ जावांगे ना, तो लोग नाजायज फायदा ठा जाएंगे। कोई पेट में कोनी सीखदा। अर मन्नै के शुरू तै आवा था पार्लर का काम, मैं भी सीखी होगी। इतने बड़े बड़े ऊँट हो रहे ताम, एड बड़ी वारी, किमे सीख कोनी सकदी? और नहीं तो ताम किसी का दिहाड़ी पर चले जाया करो। कमाल की बात होगी रे, तू तो लुगाइयां के छिलियां बाल पाड़ेगी और मैं दिहाड़ी पे जाऊंगा, अच्छा लगूंगा यार? तेरी कौन कहवै है? तेरा तो खर्चा मैं ठाण लाग रही हूँ, घर में दो और वे भी हो गए। हाँ तो यार, मैं तो दो दो कप चाय के पीऊँ है और सांझ सवेरे रोटी खाऊं, और के खर्चा होगा? तो वे फ्री फंड में आवे हैं? कपड़े धो तो सर्फ लागे, चाय पियो तो बर्तन भी जूठे होवे, घसदे तो होगे। रोटी खावे तो सब्जी की जरूरत पड़े, चून भी लागे, के कोन लागदा, घी भी लागे चोपड़ने रोटी। तो यार, एक बात है जी, तो बहुत तू छोटी छोटी बात करने लगी यार। इतना तो ना, जितना तू करने लग रही, इतना तो लोग पुन्न दान में बांट दे हैं। मेरे तै कोनी पुन्न होवे इतना। अरे इतना ही पुन्न दान करना नी, खुद की कमाई करके देखो, और फेर पुन्न लगाओगे नी, फेर आपे बेरा पाट जाएगा। 1 रुपया भी खर्च हो जाए, कितना दर्द होवे। मैं तो न्यू हूँ, पागलां की तरियां कमाए जाऊं, सवेरे लिकड़ के जाऊं, शाम नै आगे बड़ूं, और ताम पीछे तो आराम तै ऐश की तै जी करे वो, कोई चंदा ओट आवे, कोई किमे कर आवे, के बात है? ताम कुएं खोदे जाओ, मैं भरे जाऊं। घणी बात आगे बढ़ गई चंपा ये तो। तो फिर? मैं न्यू चाहूँ यार, एक बात बताऊँ तन्ने, ये लोग परिवार इकट्ठा है, कोई बात तो है कोनी। जे किमे बातचीत हो ना, फिर भी आदमी न्यू सोचा भाई तू न्यारा हो जा। ये बात सी तू गोदड़ दिन इस तरह की बात कहोगी तो काल नै यही बात चलेगी अक छोटनी बहू बने, कमा के खाया कोनी गया। हैं? या कौन सी बात कह दी तन्नै? तो और के? मेरे तै कमा के कोन खाया जावे? सारा गाम नै बेरा, सिर्फ मैं कमाऊं और बाकी ताम बैठे खाओ। अरे वा बात नहीं करया मैं, मैं न्यू करया हूँ कि मतलब अगर जे मैं नौकरी लाग रहा हुंदा या फिर बड्डा भाई नौकरी लाग रहा हुंदा, तो फिर सारे तो उसके गेले चल दे। घणी बकवास करने की जरूरत कोनी, ना बनाओ फालतू बात। न्यू ढांचा चाले गया नी तो न्यारा होना पड़ेगा और मेरे गेल रहेगा तू। करड़ा काम होगा थारा तो, कसूता लठ गाडे है। कसूता, एक बात बता, मैं तेरे घर ना आ रही होगी तेरे गेल, तो मेरे गेल चलता होगा तू? चल तो तेरे गेल लेगा, लेकिन मेरी बात सुन, बात तो हिसाब सर चलेगी यार। तो फिर तू बता दे हिसाब सर की कौन सी है? मैं न्यू कहूँ, कोई दिक्कत कोनी, अगर ज्यादा खर्चा करे ना, खर्चा के ऊपर तो लगाम लाग सके है, लेकिन न्यू कोनी करे कि तू जमा सब किमे बंद कर देगी। मैं तो 1 रुपया भी कोनी देऊं, बाकी थारी मर्जी है। रहो इस घर में तो ठीक है, नी मैं तो न्यारी हो जाऊंगी। फालतू बात कोनी आंदी मन्नै। भाई, सही कहा किसे ने भाई, लुगाई की कमाई का खर्चा करने लाग जाओगे ना, मुड़ के सुसरी सर के ऊपर को तो खेले खेलेगी। इन्हें रांडां नै तो ना घर में रखा है, और इनका मरटा के ना उठती बैठती आंगे। ये भी पीछे खातरी ढूंढना पड़ेगी सुसरी तेरी। माँ, माँ, थोड़ी सी चीनी घाल दे ना, चाय पीनी थी। हाय बेटी, फिर इसमें के काम चल जाएगा? या तो छोटी सी कटोरी सै। तो माँ, इब का तो चाल ए जागा। बावली बेटी, तो उसने कह दे कुत्ते ने, न्यू कह काम लाग जा, क्यूकर काम चालैगा, न्यू कह न्यारे डोबरे पड़े सैं तेरे न्यू कह। ए माँ, मन्ने सारे बाणे बजा लिए, कोनी मानता। अर वाए बात है, तेरी ए ना मानै तो मेरी कित तै मानै था वो। बेटी, माँ बाप की नहीं मान्या करै औलाद। अर लुगाई तै 1 घंटे में पढ़ाई पढ़ा दे, अर वा इसी पढ़ाई पढ़ा दे, जड़ै कह तो ओड़े बैठे, अर जड़ै कह तो ओड़े उठे। ए माँ, मेरा तो कोनी काबू आंदा वो, मन्ने तो सारे बाणे बजा लिए। के हो गया? होया के था, चीनी के तामणे कोनी, चीनी लेण आई सै। चीनी चीनी के, तमाखू भी कोनी रह रह्या। शर्म कर ले थोड़ी बहुत, के हुक्का पिया बिना के तेरा लींड अटक रह्या सै? अर जै तेरै इतनी आग लाग रही सै, तो बाहर घणे बुड्ढे पीवैं सैं, उनमें बैठ के मारया कर दो घूंट। वा बात तो ठीक सै, बुड्ढे तो घणे पीवैं हैं, अर तनख्वाह आ जाया करदी 18 तारीख के धोरै को, आज 20 तारीख हो ली, 2 दिन ऊपर जा लिए, तनख्वाह का भरोसा बैठा था मैं तो। तनख्वाह तो के बेरा आवैगी कि ना आवैगी, सरकार का आंधा खाता सै। अर फेर बात सुण ले, खाण पीण के टोटे हो रहे सैं, तू तमाखू नै रोण लाग रह्या सै। जै उस बहू नै बेरा पाट गया ना कि या बात सै, घर नै दर ठा लेगी। ठा तो लेगी, बेरा है, वो टिंगर नै कोनी दिखदी के या बात? कै बै समझा लिया, लम्मा गोड्डे रगड़ लिया बै नै। फिर वा बेबे आ जाएगी, खामखाई छो में आवैगी। घाल दे। सुन। बहू के सड़ दे। डिब्बे में दूंगी घाल के अर लको के ले जाइए। ठीक सै माँ। जाओ। ना बेटे, किमे पंचायत कोनी, तेरे बाबू का है ना, तमाखू खत्म हो गया था जी, उसके बारे में बात होने लग रही थी। बताऊं था बेटी, हमरा तमाखू। हाँ। फिर के जरूरी है पीणा? अर के ले रही है इसमें पल्ला में? या तो किमे कोनी बेटे, चीनी ले आई थी या। यो डब्बा तो अपणा है। अरे इसते के काम चालै? बेबे, ये ऊपर जा रहा था डब्बा, मैं देण आई। चुप रह, तेरे ते बात कोनी करती मैं। अब मेरे हक में किस तरह आई है तू नीचे? Our new कर, 10 किलो की चीनी की पिप्पी भरी पड़ी है नी, वा दे दे इनती, काम चल जाएगा इनका। मन्ने 5 किलो की पिप्पी की ना कही बेटी। अरे तो देखिए, वो एक कटोरी ले रही है, मैं इतना इसका काम चल जाएगा और वो किमे काम धंधा देख लेगा, कोई बात कोनी है, तो अपने ही है। फिर न्यारा होने का के फायदा है? के कहवै तू? छोटी सी बेली, थोड़ी सी चीनी लेण आई, रुपये कोनी लाग्गै उनके, फ्री में आवा वा। तो उधारी लेके जाओ थी बेटी, या के कोई जड़ा मूल तो थोड़ी लेके जाओ थी। अच्छा, इब कोनी कमा के खाया गया इनते, जो तो बड़ी बड़ी बात मारै थी या। कोई बात कोनी, ये भी तू ले बेटी, बना ले। कोनी देणी, जे सुथरी ढाल टूक खाणे नी थमने दोनों ने, तो आराम ते बैठ के खा लियो, नी इसे धक्के मारूंगी, इनका गेला रहना पड़ जाएगा थमने, ना मिलेगी ढंग सर चा, ना मिलेगी रोटी। ना। धर दे इसने भीतर है, वो फोन भूल गई ल्याऊं। हाँ। इब के चा की घूंट गेटुआ तो उतरेगी, इतना माजणा मार दिया। तू न्यू कर, धर दे इसने भीतर। कोई ना बेटी, ले जा, फिर भी बात तेरे तो छोटी। ना बाबू, इब तो के पीणा अर के ना पीणा। स्याणी, देख के माड़ा टेम आ गया। देख, भाई ना भाई देख के राजी नहीं, बाहण ना बाहण देख के राजी नहीं। अरे के सारे नौकरी लाग्या करें, के सारे काम करया करें? कोई तो चौधर में भी हांडणिया होणा चाहिए। अरे सारे के एक ही काम के गैला पड़े रहेंगे? फिर मन्ने ऐसा लागे है, मन्ने बुढ़ापा में हट के हल बाहणा पड़ेगा। हाँ, इब थारी उम्र सै हल बाहण की। के करूँ, आज जुकर बहू ने हाथ में तो बहू के चीनी खोसी है ना। कोई बात अच्छा कोनी करया इसने। जिसके धोरै दो आने हो जाया करै ना, उसने बात अपने आप पे आण लाग जाया करै। ठीक है स्याणी। सही कहण लाग रहा है। टेम के बेरा, के करवा दे अर किसकी सुणवा दे, अर सुणनी पड़ जाया करै। आड़ै क्यों बैठा है? अरे बैठा कोनी, रविंदर धोरै गया था मैं, उसने श्याम ने कही है पीसे देने की। कोई पीसे ना दे आपां ने, सबने नू बेरा है, ले जाण ले जाण के हैं, देण का तो राह कोनी, कित्ते देगा? तू यार आप तो मत सोचा कर इतना। मैं उसके गैला बैंक में गया था, बैंक आले नू बोले 2 घंटे में रुपये आवेंगे, तो वो 2 घंटे पाछे जाएगी कढवा के यार श्याम ने दे जाएगा रुपये। ठीक सै स्याणा, कर ले तू अपणा मन राजी, हांड हांड के दिखा, कोई दे भी दे तो। अरे आ जाएंगे पीसे भी, बस तू ठीक हो जाए एक बारी, फिर मैं है ना शहर में जाके कोई नौकरी टोह लूँगा, दो पैसे हाथ में होंगे ना, किसे कानी हाथ ए कोन करणे, अक दे दो रुपये। ठीक नै तो स्याणा हो जूंगी मैं, ठीक है, कोई बात नहीं। मेरा गोदी नै आंगली नै, अर आड़े बैठे बैठे तू मेरा के कर देगा, नू बता। यार, काम तो घणे हैं, ताता सीळा देणा, और किमे मंगाण लाग जा, सौ बात हो है। ताता सीळा नै के दे है तू मन्ने? एक पाणी की घूंट दे है ताती कर कर के, वो मैं माँ नै कह दूंगी। डॉक्टर नै घणी चीज बता रखी है खाण की, के ल्या दे है तू मन्ने? तो आ जाएंगे यार, मैं भी, मैं दुश्मन लागण लग गया तन्ने उरा बैठा भी? दुश्मन कोन लागदा, कमाए पार पड़ेगी, ठीक सै। प्रदीप। हाँ बाबू। बेटा, ये गोली ले आया हूँ बहू खातर। गोली? आराम हो जाएगा फिर, 2 घंटे में सतीश डॉक्टर आ जाएगा और वो सुई ला जाएगा की। बाबू, सतीश वाली गोलियां तै बात कोनी बणे, अस्पताल में ले जाए बात बनेगी। और किमे पीसे का प्रबंध कर लिए, होंदा हो तो। बेटा, ओड उम्र में मन्ने कौन पीसे देवेगा? तो बाबू, मन्ने भी याए कही है, अगर बणदे हो तो कर लिए। मैं अपनी तरफ तै तो हाथ पैर मारने लाग रहा हूँ। ठीक सै बेटा, एक दो जगह जाके आऊँ मैं, अर उस ताऊ धोरे जाके आऊँगा। पुरानी लिहाज सै उसके गेल्यां तो मेरी कदे की। ठीक सै बाबू। हाँ, कोशिश करूँगा बेटा, बन जाएंगे तो सांझ की। ठीक सै, वो सतीश ले उसने दे दिए ये गोली तो, इनका तो ये गोली तो दे दे रे बहू ने, दर्द तो कम हो जाएगा। किम्मे कोनी बाबू, अस्पताल में ही ले जाएंगे, देखांगे किम्मे। ठीक सै बेटा, जावा जा। और तू सोच ना करिए, हो जाएगा पीसे का जुगाड़, करूँगा किमे ना किमे जाप्ता, क्योंकि बेरा है, सोच में और घणी दिक्कत हो जाएगी। ये मत, प्रदीप। हाँ बाबू। रुक बेटा, न्यू कहूँ था, वो तोमर आली बहू बेटा करड़ी बीमार हो रही है, और किमे पीसा जुगाड़ कर दे बेटा। तो बाबू फिर मैं कित तै करूँ पीसा जुगाड़ है? बीमारी का तो मन्ने बेरा है, लेकिन वो अमानत कोनी। और जे एक बार भी जिक्रा कर दिया ना, तो सीधी घेटी पै आवैगी। भाई, बीमारी भी इसी सै, अक माँ सूं मैं एक, और कह कोन सकदी। कळ छूट रही है भाई उसकै। बालक आली गड़बड़ हो रही सै। को मरण की ना को जीवण की, वो हाल हो रहा उसका। अरे। बे माँ, एक बात बताऊँ, इतना अगले ने खुद ने भी देखनी चाहिए इतनी तो। अगर भैया प्रॉब्लम हो जा ना, तो माणस ने कितनी आण जाण जगह भी होनी चाहिए। ये भी तो सारा तो पड़त मारी करे बाबू। पड़त मारी करे बेटा, माड़े टेम में अपने काम आया करे। और बेटा, आखिर में वो तेरा भाई है। अरे एक बात और भी है बेटा, न्यू कहा करे, बोला खोळ हो तो पूर तो और भी घल जाए, जी खोळ ए चली जाएगी तो पूर क्यां में घलेगा? बे माँ, मैं तो तामे को हूँ ना, इस नाते एक बार कह सकूँ हूँ। जे वो मानेगी तो ठीक सै, नहीं मानेगी तो बाबू देख, मैं कुछ नहीं कर सकता फिर, हैं? भाई, हाथ जुड़वा ले, चाहे बचा ले उसने। माँ, जोड़न की बात कित आगी, लेकिन उसका कहना पड़ेगा, तमने सारी बातां का बेरा है। ठीक है ना? ठीक सै। जाऊँ मैं एक बार। बेरा कोनी स्याणी छोरा कहवैगा कोनी कहवै। कहण ने के काची छोड़े यो, फिर वो मानने जीभ ने। मैं एक बार उसके धोरे जाके आऊँ हूँ। जा आ दिखा किमे मिलेंगे। ले दिखा। ले मैं तो उठे जाऊँ, समस्या हो रही है जान में। सुना के? एक बात करनी थी मन्ने तेरे तै। बोल। न्यू था वा बीमार पड़ी है, कै दिन हो गए। माँ अर बाबू गाल मिले थे, न्यू बोले भाई बहू ने कह दे, थोड़े बहुत पीसे पासे मदद कर देगी, अर या ठीक हो जाएगी, फिर दे देगा। घणी मेर आवै तन्ने उसकी, हैं? मेर की कौन सी बात है यार इसमें? तो घणी बीमार पड़ी दिखदी हो तन्ने, लिया किन्ने तै रपिये, करवा दे ठीक है। यार तू तो उल्टी बात करण लाग रही है। तो सुलटी कौन सी होवे? गड्डी धरी है के मेरे कन्ने जो काढूं अर तमने दे दूं? यार एक बात बता दे, थोड़े बहुत होंगे, गड्डी की बात कौन करे है? इतने के रुपया की मदद करवा दे जिससे ठीक हो जा। आज लग मन्ने मदद ही करी है इस घर की, आखिर में के सिट्टा मिल्या, बता। भाई थारे तो पुराने रंड रोने हैं नी, ये खत्म कोनी हो साले। रांडी रोणे मन्ने कोनी कर राखे, तमने कर राखे है। सब दिन उठदा बैठदा न्यारे होगे तो भी उस घर के गीत गाओगा, कमाण ना देवे वे तने। अरे उस घर के, किस घर के, अपने तो हाँ सारे। अपने है नी तो कमा लेगे आपके, अर इलाज करा लेगा। यार कमांदा हो ना आदमी दिन रात, उसने भी हर बीमारी में पीसा की जरूरत पड़ जाया करे है। अरे एक दूसरा पर लेन दे बिना काम नहीं चल्या करता, अर वह मुसीबत उनके ऊपर है। तो रिश्तेदारी थोड़ी कोनी थारी, मांग लियाओ किते तै, मेरे धोरै कोनी एक गन्नी भी। ना मन्ने दोबारा कह दिए। कोना कहंदा। मुंह तो इस तरियां लटकावै जणो बस बेरा ए कोनी। कोई बिजनेसमैन है सारे के सारे, अर टोटा लाग गया इनके। काम के नी धाम के, आवे जदे रपिये दे दे, रपिये दे दे। बाप आवे तो, बेटा आवे तो, माँ आवे तो। सुणै के? ले पाणी। ओए, उठ ले नहीं बे। इब नहीं तो पाणी मांगे थी, इतनी जल्दी सो भी गई। अरे, आँख लाग रही है इसकी। सो लेण दे भाई, शायद घड़ी, सारा दिन तो ये बिलकी जा सै। माँ, 2 मिनट पहला तो इसने पाणी मांग्या है। मैं गैस पर तो पाणी तारता यार, लेके गिलास यार आया हूँ, इतनी देर में सोगी बता। नू भी वो सोया करे के? चल, चल। अरे कुत्ते, मांग लिया इसने पाणी। अरे मरदोड़ी पाणी मांगती या। मरदोड़ी? के कह माँ तू? चल, चल। ओए, चंचल। बेटा, बोल एक बार। इस तरह टोरों ने बेटा कोई कोन देखे। इब इस टोरों ने लेकर घूमिए पूरे गांव में। देखण आली ए कोनी बची, छोड़ गया दुनिया, चली गई। फिर माँ, मेरी के गलती है इसमें? इब तो मैं भगवान का आगे नू हाथ जोड़या करता कि इसने ठीक कर दे एक बार, फिर शहर में जाके कोई नौकरी पकड़ लूंगा। फिर मन्ने के बेरा था, मेरी किस्मत इतनी खराब है। बेटा, खूब कमाई और खूब उड़ाई है, तेरी कमाई बरतनिया कोई ना रह्या। जाणा चाहिए तो हमने था, अर म्हारी लाकड़ियां में बहू चली गई। तड़प तड़प के मर गई। अक आज भी किमें कमा के ल्यावेगा? अरे कदे पत्ती मांगणी, अरे कदे चीनी मांगदी मांगदी, इसने अपनी जिंदगी नुए खो दी। कदे इसने खसम का सुख ना देख्या। कोई बात कोनी माँ, आज भी काम लागेगा यो। इसने फिर भी इतनी धीर धरी, अर तने एक बार भी सुनाई कोनी करी इसकी। अरे किस नाम का खसम बण्या था तू? अरे इसे खसम तै तो भगवान कुंवारी रह ले छोरी, वा सही है, किसे की बहू बन के ना आओ।